सबका के लागत रहे कि भोजपुरी इंडस्ट्री में खाली नीलकमल सिंह रह जाइए और बॉलीवुड से इनकर एको गाना नइखे आ पाई। तो भैया वह बतावेला आइल बाटी कि नीलकमल सिंह बॉलीवुड में एंट्री मार देले बाटे। कैसे ए वीडियो के पूरा आप देख लिहल जा, ओकरे बाद आपके पता चल ही जाई। तो भैया हो, सबसे पहले हम आपके बता दी कि बिचवा में जौन हथवा इससे कैले बाटे वह अन्नू मलिक जी, जो कि भैया म्यूजिक डायरेक्टर हैं बॉलीवुड में, और एक तरफ हैं भैया आकांक्षा पुरी को तो आप लोग पहचानते हैं क्योंकि भोजपुरी इंडस्ट्री में काम कर चुकी हैं, और दूसरा अपने भोजपुरी के सुपरस्टार नीलकमल सिंह जी हैं। तो भैया नीलकमल सिंह अनमोल मलिक और अन्नू मलिक के आवाज़ में आग लगा दी। भाई स्क्रीनिया पे पोस्टरवा देख लीजिए, जिस गाने का टाइटलवा है भैया आग लगा दी। आवता होली के नया धमाका बॉलीवुड इंडस्ट्री से और भोजपुरी के सुपरस्टार नीलकमल सिंह के आवाज़ में। भैया एक गाना के राइटर बानी कुमार जी, और ये गानवा के भैया म्यूजिक डायरेक्टर बाटी अन्नू मलिक जी, और वीडियो के जे डायरेक्टर बा उनका नमवा है भैया मुदस्सर खान। तो का हो बाबू, तैयार बाटा? तैयार रहा। 7 मार्च के गानवा के लॉन्च करल जाई टी सीरीज। भैया टी सीरीज यूट्यूब चैनल है, वही पे जो बॉलीवुड का टी सीरीज है भैया, वही चैनलवा से आग लगा दी का होली स्पेशल सॉन्ग लॉन्च करल जाई। और ये वीडियो में डांस यानी कि फैड करते तीनों लोग भैया नजर आवे वाला बाटे, जौन कि हमारे स्क्रीन के पोस्टरवा में आप लोग देख रहा बाटे। गाना एकदम ब्लास्ट होके वाला बा, और नीलकमल सिंह के भोजपुरी स्टार नीलकमल सिंह के गाना हो बॉलीवुड इंडस्ट्री से, गाना तो भैया हिट होले से केहू रोक ना पाई। तो हमार वीडियो अगर आपके पसंद आ गई बा तो वीडियो के लाइक कर दिहल जाई, और चैनलवा के सब्सक्राइब करके बेल आइकन घंटिया के बजा दिहल जाई, ताकि भैया हर दिन जौन हम नया नया वीडियो डाली ला ओकर नोटिफिकेशनवा आप सब तक पहुँचत रहे।